ए पूजा, कतका बज गे रे? 6 बज गे का? हाँ, अंधियार होय लग गे ना। जाथों बहिनी, दिया बत्ती करिहौं। हाँ हो, त गप मारे लगबे ना, पतेच नी चले। हाँ, कतका देर टाइम हो गे। हाँ बहिनी, जात। कतका बार कहे हों रे, संझा के पूरा लाइट ला जलाए नहीं, दिन भर जलाए रहिहा, पर संझा के लाइट नहीं जलावा तुमन। हाँ, पूरा अइसने में नहीं आवे लक्ष्मी। मतलब तुमन के ना बुद्धि नांव के चीज नहीं है, बुद्धि नांव के चीज नहीं है भाई। इसके यहू कमरा के ना लाइट नहीं जला के रखे है। हाँ, और कैसे रे? तैं अभी तक सुते हस? हाँ, उठ, उठ। हाँ, रात भर जागथस और संझा के तोला सुतना, ए बहुत अपशकुन है बेटा, बहुत अपशकुन है। हाँ, उठ, उठ, जल्दी उठ। हाँ, जल्दी उठ। नहीं, नहीं, मैं कुछ नहीं सुना, जल्दी उठ। हाँ, संझा के नहीं सुतय बेटा, नहीं सुतय। उठ, उठ। हाँ, जल्दी उठ। ए टूरी, कैसे? संझा हो गे, संझा हो गे। अरे भाई, ठीक है, चाउर गिर गे त ओला हाथ में समेट, हाथ में समेट। नहीं, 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 ये बहुत अपशकुन है। तोला काय घा समझाए हों, काय घा समझाए हों? हाँ, संझा के बहरी नहीं उठाए बेटा, नहीं उठाए। हाँ, पूरा थोड़ बहुत लक्ष्मी है, वहू चल दी। हाँ, नहीं, हाथ से, हाथ से। दिमाग है कि तोर भूसा है, एकदम दिमाग बा। अउ जोर, अउ जोर कर, अउ जोर कर, जोर जोर से चला टीवी ला। हाँ, संझा के मतलब तैं पूजा भी नहीं करे सकस रे बेटा, अतका बड़े हो गए बिहाव लायक। हाँ, धीमा कर, धीमा कर। फेर न, मतलब मैं करों तब पूजा होही घर के दिया बत्ती, फिर तो मन नहीं करे सका, तुमन नहीं करे सका, लाइट तो जलाए नहीं सका रे, त तुमन पूजा काय कर? हाँ, हेलो, कति हस तैं? अभी तक तैं आए नहीं हस? 9 बज गे। हाँ, जल्दी आ, जल्दी, जल्दी। दिन भर तो तैं किंदरत रहथस बेटा, और रातों के किंदरबे, अब ए कति, ओ कति, ओ कति, अभी जी नहीं भरे तोर। हाँ, जब तक ददा है तब तक तो पेट में चाउर डालत है, समझे? फिर बाद में न तैं, मैं काय कहूँ, महतारी होके मोला कहे के हिम्मत नहीं होथे कि कुछ कह सको। जल्दी आ, तुरंत घर आ। हाँ, जल्दी आ। लइका मन काकर ले सीखथे? महतारी बाप ले सीखथे। त ए बातेच रात के घूमथे पूरा 12-12 बजे तक, 1-1 बजे तक, लाज शरम नहीं है। त लइका तो सीखबेच करही, लइका वइसने होबेच करही। त बापेच में बस नहीं है, हाँ, कि ओला रोक सको त लइका मन ला काय रोके? हाँ, लइका मन तो अउ, लइका मन तो नहीं, आजकल के कलयुगी लइका है। हाँ, बस बनावा बोजावा, ए मन के ना चौकीदारी करा घर के। कैसे लइका मन, हाँ, अभी तक खेलत हा? तुमन के माँ बाप कैसे है रे? अभी तक बुलाए नहीं, हाँ? जावा अपन अपन घर। मैडम, हम होमवर्क नहीं दे तुमन ला। जावा, टाइम हो गे, हाँ। तोला काय घा कहे रे? काय घा कहे रे? काय घा कहे? संझा के सीटी नहीं बजाए, संझा के सीटी नहीं बजाए, हाँ? संझा के सीटी बजाही, संझा के सीटी बजाही। ए, कैसे नाखून काटत हस? हाँ, तहू ला मारो, तहू ला मारो। दिन भर तोला नाखून काटे के नहीं मिलिस टाइम, अभी नाखून काटना तोला। एकरे बर हमन गरीबहा हन, तुमन के सब चरित्र अइसने हे, चरित्र अइसने। यही मन के जिंदगी बढ़िया है भैया, हाँ? जैसे संझा होथे ना, शाम के 6 बजथे, भाई ये मन आके बैठ जाथे। हाँ, मैं तो बस दिन भर घर के ना रखवाली कर करके चौकीदार बन गए, चौकीदार बन गए। एकर ददा गइस होही कहूँ घूमे, तब चौकीदारे चो मैं हा। मोर तो दिमाग खराब हो जाथे। हाँ, शाम के काय रांधो, कल शाम के काय रांधिया, परों शाम के काय रांधिया, बस अतकेच में मोर जिंदगी में एकदम सत्यानाश हो जाथे। ए नहीं खाबो, ओ नहीं खाबो, ओ नहीं खाबो, है ना? सब हवो मैं हा, है ना? एक ठन नौकरानी हो, खाना भी बनाओ, सफाई भी करो, बर्तनो मांजो, सब कुछ करो। हवो तो मैं हा फ्री के नौकरानी, फ्री के नौकरानी है। एको पैसा नहीं देवे तोर ददा, समझे? फ्री के, फ्री के हो, फ्री के हो। अतका कन 100 डिग्री में मैं खाना बनाओ तुमन के बोजे बर। हाँ।